शिव जीव ज्ञान सागर में सभी श्रोतावां ने राम राम, जय माता जी री। आज आपने महाभारत रो प्रसंग सुणावां, बहुत ही ज्ञान रूपी और भक्तां रो उद्धार करने वालो प्रसंग है। श्रोतावां ने निवेदन है, सब ध्यान हूँ सुणजो। सुणना हूँ सात जन्म रा पाप है जिको झड़ जावे। एड़ो एक बहुत ही पवित्र प्रसंग है। हाँ, तो अबे आपने अरज करां, द्वापर युग रे चौथा चरण री वार्ता है। पांडव पक्ष और कौरव पक्ष कुरुक्षेत्र रे मायने महाभारत युद्ध री तैयारी करी। तो आपने अरज करां, युद्ध री तैयारी होगी और बड़ा बड़ा रथी, महारथी, अधिरथी, शूरवीर योद्धा युद्ध रे मांय भाग लेवणे वास्ते आया। कई पांडव पक्ष रे मांय आया, तो कई महारथी राजा महाराजा कौरव पक्ष रे मांय आया। कौरव पक्ष में यूं तो दुर्योधन हा प्रमुख, दुशासन, 100 भाई हा, और दुशाला रे पति जयद्रथ, पितामह भीष्म भी कौरव पक्ष रे दखिनू युद्ध करता। आचार्य द्रोण, कृपाचार्य, भूरिश्रवा, बाहीक, सोमदत्त, जयद्रथ और कृतवर्मा नाम रा एक चक्रवर्ती राजा ही कौरव पक्ष रे मांय हा। शल्य राजा मद्र नरेश री ज्यादा सेवा भावना करणा हूँ, दुर्योधन री अतिथि सत्कार देखणा हूँ, मद्र नरेश शल्य भी कौरव पक्ष युद्ध रे मांय जुट गया, भाग ले लियो। अरने कुंती भोज, अरने धृष्टद्युम्न, द्रौपदी रा भाई राजा द्रुपद और पांडवां रे मांय युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल, सहदेव। द्रौपदी रा पांच पुत्र, सुभद्रा पुत्र अभिमन्यु। ए महारथियां रे मांय श्रेष्ठ हा, वीर हा। युद्ध री तैयारी रे मांय जुटियोड़ा बलवान भीम पुत्र घटोत्कच। तो एक एड़ी वार्ता बणी युद्ध रे मांय, तो बी युद्ध रे मांयने भीम पौत्र, हिडिंबा पौत्र, और आपने अरज करूं, घटोत्कच पुत्र, मौरवी पुत्र, बाबरिक महाभारत युद्ध देखनी और लड़नी कल्पना करी। आपरी दादी ने बूझियो, माता ने बूझियो, दादी सा, माताजी, पिताजी युद्ध रे मांय गया, ओ युद्ध कठे हुवे, कांई कारण हुयो ई युद्ध रो, और कांई कारण ओ युद्ध हुयो? तो देख, हिडिंबा मूर दैत्य पुत्री मौरवी देखन बोली, पुत्र, ओ युद्ध इर वास्ते हुवे, धर्म और अधर्म री लड़ाई है। एन थारा पिता है जिको धर्म री रक्षा करने वास्ते जावे। अब बड़ने युद्ध बड़ो भारी हुयो है। एन दोनों सेनावां है जिको युद्ध रे मांय हमें तैयारी कर ली लड़नी। बबरी देखन बोलिया, माँ मौरवी ने देखन कियो, मैं भी युद्ध रे मांय भाग लेवणे वास्ते जाऊं। मोर भी देखन बोलियो, कियो भाई मैं ही है जिको युद्ध रे मांई माता जाऊं। बाबरीक देखन कियो माँ ने, जणे कियो पुत्र, तू हाल इतो युद्ध रो तने ध्यान नी, एन इता थारा कुटुंब परिवार युद्ध रा भाग लेवने गियोड़ा। तो कियो नहीं, मैं भी युद्ध करने वास्ते जाऊं। पलास्य दैत्यां ने करोड़ों री तादाद रे मांई बबरीवान मारियोड़ा। तो बाबरीक बहुत ही शूरवीर हा, बाणो नाम हुयोड़ो। बबरी आपरे रथ रे मांई बैठ, धनुष बाण तरकस घाल और कुरुक्षेत्र री भूमि रे दखिने रवाने होगा। माता पिता, माँ हूँ आशीर्वाद लियो, दादी हूँ आशीर्वाद लेन रवाने हुया। तो बेता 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 भगवान री कुदरत थी। अरने बबरी रथ लेन आवे, बाबरीक रथ लावे, अरने भगवान श्री कृष्ण जी आवे। कृष्ण भगवान ने देखन बबरीक रो रथ रोक्यो। बाबरीक रो रथ रोक भगवान कृष्ण कियो, महारथी, आप कुण हो? और ए इताक शस्त्र तरकस में बाण ले एन युद्ध रे मांई भाग लेवने वास्ते जाओ। बाबरीक देखन कियो, मैं घटोत्कच पुत्र, मोरवी पुत्र बाबरीक हूँ। कृष्ण भगवान देखन कियो, मैं देवकी पुत्र कृष्ण हूँ। तो थे एक युद्ध देखने वास्ते आया? कियो हाँ, मैं युद्ध आंख्यों हूँ देखूं और युद्ध भी करूं। भगवान देख उरान बोलिया, कियो युद्ध करो? कियो हाँ। तो कियो युद्ध करो तो किर दखिने युद्ध करो थे? तो बाबरीक देखन कृष्ण भगवान ने कियो, मैं युद्ध करूं हार में, जकी पार्टी हार में रेई, बिर दखिने मैं रेऊं। कृष्ण भगवान मन रे मांई विचार करियो, अरे, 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 हार रे मांई रेवो? कियो हाँ। तो थाणे मांई इती कांई सामरथ है, थाणे तरकस रे मांई तो तीन बाण है, एन तीन बाण हूँ थे हार में रेन कांई भलो करो? बाबरीक देखन बोलियो, कियो कृष्ण, बाण तीन है, ए दो बाण तो एक्स्ट्रा है, ए दो बाण तो ई राखूं मैं खने, बाण तो करामात तो मारो एक ही कर देई। पहल पोत मैं बाण छोड़ूं और जिका निशाना माथे छोड़ूं, बठे वो मारो बाण है जिको लागी। और जिका लक्ष्य भेदन माथे इने बाण ने छोड़ दियो, तो भी लक्ष्य ने भेद कर पछे ही बाण मारे तरकस रे मांई आई, जिते है जिको बाण नी आवे। आ बात बबरी भगवान कृष्ण ने की, कियो एक बाण ही कार कर दे थाणो? कियो हाँ। दूजोड़ा री जरूरत नी पड़े? कियो नहीं। इती करामात है? कियो हाँ। एक बाण हूँ अगर मैं चाहूँ तो पूरी महाभारत युद्ध रो फैसलो कर देऊँ। और जकी दखिने मैं रेऊँ, बीरी जीत है जिको निश्चय कर देऊँ। आ बात देखन बोलिया कृष्ण भगवान, कियो थे हारन आली पार्टी ने जिताई देवो? कियो हाँ, अगर कोई पार्टी हारती है ही तो बिने ही मारो बाण में इतनी सामर्थ है जिको जीत निश्चय कर दे। भगवान कृष्ण देखन बोलिया, तो इतनी करामात है थाने? कियो हाँ। एन हार में रेवो? कियो हाँ। घरूं बीर हियो मैं, जणा म्हारी माँ मोरवी, दादी हिडम्बा ने मैं बूझियो। जणा कियो बेटा, बड़ो भारी युद्ध है, एक दकिने पांच है ने एक दकिने 100 है। एन बड़ी भारी सेना है जिको भेळी हुई है युद्ध रे मांय। जब मैं कियो दादी माँ, जकी सेना आ री बिने है जिको मैं जिताऊं, तू चिंता मत कर। आ माँ हूँ आशीर्वाद ले दादी हूँ आयो हूँ। कृष्ण भगवान मार्ग रे माथे बड़ला रे नीचे बैठा, एन रथ ऊपर बबरीवान उतरियोड़ा भगवान हूँ वार्ता करे। भगवान कृष्ण एक पत्तो बड़ला रो आपरे पगतळी रे नीचे दियो, एक आपरी मुट्ठी रे मांय राखियो। बबरीवान, बबरी ने देखन भगवान कृष्ण बोलिया, कियो तो बबरी, आप खाली झूठी आपरी शोभा करो, झूठी ओपमा करो और वीर पुरुष जैड़ी बड़ी बड़ी बातां करो, पण वीर पुरुष बातां नी करे बबरी, आपरी करामात बतावे, सामर्थ बतावे। तो बबरी देखन बोलियो, कियो आप म्हारी कांई सामर्थ देखणी चाहो? कियो थां में सामर्थ है इती? कियो हाँ। कियो तो आप में सामर्थ है, तो ए बड़ला रा जिता असंख्य पत्ता है, आने एक बाण हूँ अगर थे छेक दो, तो मैं थाने है जिको मानूं। बाबरी देखन बोलिया, कियो एक बाण हूँ? कियो हाँ, एक बाण हूँ छेक दो, तो मैं थाने जाणूं। अब भगवान बबरीक ने कह दियो। बबरीक देखन बोलियो, कियो बावजी, आप तो कृष्ण केवो हो एक रो बड़ला रा पात ने अगर मैं चाहूँ तो म्हारा बाण में इतनी सामर्थ है, थे 56 करोड़ यादुवंश हो, 56 करोड़ यादुवंश रो मैं विनाश कर दूं। भगवान कृष्ण देखन बोलिया, बाबरीक, 56 करोड़ यादुवंश रो विनाश नहीं करनो। अगर आप में सामर्थ है तो ये बड़ला रा जिता पत्ता है, आने सबने छेक दो, तो मैं आपने मानूं, आप में करामात और सामर्थ है। बाबरी तरकस रे मांयूं बाण काढ़, धनुष रे माथे बाण ने चढ़ा और मंत्र उच्चारण कर, अंतर ध्यान लगा, बाण है जिको चलायो, बाण चलायो, पूरो बाण बड़ला रा जिता पत्ता व्याने सबने छेक दिया। धरती रे नीचे पाताल रसातल में जा, पगतली रे नीचे पत्तो दियोड़ो कृष्ण जी रो, वाने भी छेक दियो। हथाली रे मांई हो, वाने भी छेक दियो। हगळा पत्ता ने छेक और तरकस रे मांई बाण आई गयो। बाण तरकस रे मांई आयो और भगवान बोलिया, कियो बाबरी, आप पूरा पत्ता बाण छेक दिया आपरा धनुष हूँ? कियो बाण हूँ छेक दिया सा। पण बाबरी, पूरा पत्ता नी छेकीजिया। देखो, पूरा पत्ता री खोज करी तो पूरा बड़ला रा पात सब छेद हुयोड़ा। भगवान देखन मुस्कुरान कियो, बाबरी, एक दो पत्ता रेगा। कियो नहीं, म्हारे बाण रे मांई इती करामात सामरथ है, जिते जिका लक्ष्य रे माथे मैं संधान करूं, बाण छोड़ूं, वी लक्ष्य ने पूरा ने भेदियां पहली बाण म्हारे तरकश में नहीं आवे। भगवान हथाली करी तो भी वो छेक्योड़ो पगतळी हूँ आगो लेन देखे के बाबरीक देख, ओ एक पत्तो रेगो। बाबरीक देखन बोलियो, कियो केशव, ओ भी देखो छिक्योड़ो है, कुंकू रो निशान मंडियो। लाल चिन्ह। आप कदेई केशव धरा धाम छोड़ गोलोक धाम में वास करोला, ई जगह ही बाण लागेला। देख लो, ये सब पत्ता है जिका ने सबां ने छेक दिया। भगवान श्री कृष्ण जी मन में विचार करियो, कियो रे एड़ो महारथी एक बाण ने चलावणो, युद्ध रो परिणाम ने उलट पुलट करण आलो। और ओ के मैं हार में रहूं, कमजोरी में रहूं, हार तो कौरवां री है ही, और ओ कौरवां दकीने रही तो पूरो युद्ध ने है जिको पलट सके। इती सामरथ करामात है इरे मांयने, युद्ध रो फैसलो कर सके। कृष्ण भगवान देखन कियो, कियो आप में तो बहुत सामरथ है, कियो तो युद्ध रू भाग लेवो, वीरूं पहली आप आपरे परिवार हूँ वार्तालाप कर लो, मिल लो। योद्धा है, सूरवीरां रो कांई हुवे? के नी दाता रे धन नी, सूरां रे शीश नी। सूरां नी देखे टीपणा, सूरवीर हुवे जिको टीपणो कदी नी देखे युद्ध करने वास्ते। वार ने देखे सूर, मरणा ने मंगल गिणे, मुख पर बरसे नूर। मरणो तो बण वास्ते पलक झपके जिते, कोई डर भे मन रे मांई नी रे। सूरवीर कदी टीपणा नी देखे, वार न देखे सूर, मरणा ने मंगल गणे, मुख पर बरसे नूर। परिवार हूँ मिलने वास्ते भी भगवान श्री कृष्ण जी इशारो कर दियो। अड़ने बाबरी गिया मिलने, बाबरी मिलिया, सबाऊं है जिको प्रणाम करिया, वार्तालाप करी और आपरी बातां चीतां करी। कियो भाई, अब सुबह महाभारत रो युद्ध स्टार्ट हुई, विनूं पहली ब्रह्म मुहूर्त रे मांयने रण क्षेत्र रे मांय, युद्ध भूमि रे मांयने बत्तीसो है जिको देवणो, शीश रो दान देणो। तो वो शीश रो दान कुण देवे? एक तो जबरदस्ती दिरावे और एक स्वेच्छा आपरी इच्छा हूँ और आपरे मनूं देवे, मनूं देवे वो दान श्रेष्ठ हुवे। और बी दान हूँ धरती माता कुल देवी प्रसन्न हुवे, युद्ध रे मांई विजय श्री रो आशीर्वाद देवे। तो वो दान कुण देवे? हरेक रे बस री बात कोनी, तो अब करे कांई? अड़ने ब्रह्म मुहूर्त रे मांयने सब है जिको आपरे भेळा हुआ, युद्ध री तैयारी चले। एन 5 बजिया ब्राह्मणां ने ले बत्तीसा री तैयारी करी। पहल पोत पांडव पक्ष रे मांई धर्मराज युधिष्ठिर जी आपरो शीश आगे करियो। तो भीम देखर बोलिया, कियो भाई सा, आपरे कारण इतो भारी युद्ध हुए, आपने आ गादी हस्तिनापुरी दिरावां, आप चक्रवर्ती सम्राट राजा बणो, एन आप ही शीश देन पहली शरीर रो त्याग कर देवो तो म्हाणे है जिको युद्ध लड़ियोड़ो कांई काम आई। बाद रे मांई भीम कियो, म्हारे बैठा आणो नंबर नी आवे। अर्जुन, बाद में नकुल, सहदेव, द्रौपदी रा पांच पुत्र, सुभद्रा पुत्र, बबरीवान, घटोत्कच, जिता पांडु रा वंश रा हा, वे सब आपरी मनवार करी, शीश आगे करियो, तो भी भगवान कृष्ण स्वीकार नी करियो। आगला नटता गया, आगों आगे नंबर लागतो गयो। बाबरीक मन में विचार करियो कि ओ परिवार में आगला ही मनवार कर दी शीश देवणे वास्ते, और केशव शीश नी लियो, तो आपां है जिको लारे रियोड़ा आपां ही मनवार करता। बाबरीक देखन कियो, केशव, ओ शीश है जिको आप म्हारो लेवो। भगवान कृष्ण बोलिया, कियो तो आपरो लेवां तो आगे आ जाओ, आपरो शीश लेवां। शीश री तैयारी होगी। बबरीक लारे देखियो तो विणूं छोटा कोई युद्ध रे मांई हा कोनी। बाबरीक रो मुंडो उतर गो। चेहरा रे माथे मायूसी छाईगी और आंख्यां रे मांय आंसू आवण लागा। भगवान कृष्ण देखन बोलिया, अरे वीर, आप इता सूरवीर सामर्थवान और आंख्यां में आंसू आणे सो, चेहरा रे माथे उदासी शोभा नी देवे। बाबरीक देखन कियो, केशव, मैं मरणा हूँ नी डरूं। मरणो तो एक युद्ध रे मांयने क्षत्रिय रो धर्म है, रणभूमि में काम आवणो धर्म है, पण मैं ई जगह पहली काम आऊं जणा म्हारी आत्मा में दुख है। मैं घरूं आयो जणा माँ दादी ने कियो, मैं युद्ध देखूं। युद्ध रे मांई बड़ा बड़ा रथी, महारथी, अधरथी, वीर, सूरवीर, जिका ने मैं युद्ध रे मांई हराऊं। पण आज मैं पहली युद्ध हूँ काम आऊं, युद्ध देखूं कीकर। और आप म्हारो पहली शीश ले लेवो, तो म्हारो महाभारत रो युद्ध नी देखीजे। ई कारण हूँ म्हारे आंख रे मांयने अणेसो आवे, नीतर है जिको अणेसो नी आवतो। यूं मन रे मांय विचार करन कियो। भगवान देखन बोलिया, कियो बाबरीक, डर मत, थारो शीश काट और अलग एकांत शिला माथे रख देऊं और आपने डरनी कोई विचार नी करनो। आपरी इच्छा है कि महाभारत रो युद्ध मैं आंख्यां देखणी चाहूं, तो आपरा शीश में दिव्य दृष्टि दे और बी दिव्य दृष्टि हूँ आपने पूरो महाभारत रो युद्ध देखी और आप आपरी आंख्यां युद्ध देखो। भगवान वरदान दियो, कियो बाबरीक, आप है जिको पूरो युद्ध देखो और आवण वाली समय रे मांई शीश रा दानी रा नाम आप प्रसिद्ध होवो। के नी तारा की रेख में चंद छिपे नी, सूरज छिपे नी, बादल छाया। जंग रचिया रजपूत छिपे नी, दातार छिपे नी, मांगत आया। चंचल नारी का नैण छिपे नी, प्रीत छिपे नी, पूठ बताया। इंद्र की गोर में मोर छिपे नी, हस्ती छिपे नी, छप्पर छाया। जोगी का भेख अनेक करो, पण कर्म छिपे नी, भभूत लगाया। तारा कितई हुवे, पण एक चंद्रमा उगी तो विनो एक प्रकाश अलग ही हुई। बीरी होड़ है जिको कोई नी करे। और बादळा कितई है जावे तो अंधारो नी हुवे, रात नी हुवे, और प्रकाश तो रे, दिन तो रे। सूरज छिपे नी, बादळ छाया, सूरज नी छिपे। जंग रचिया रजपूत छिपे नी। शूरवीर वीर पुरुष है, बे युद्ध भूमि रे मांयने जाई और बे कदेई नी छिपे। सूर ने देखे टीपणा, बार ने देखे सूर, मरणा ने मंगळ गिणे, मुख पर बरसे नूर। सूरवीर है, वो कदेई नी छिपे। दातार छिपे नी, घर मांगत आया। दातार है तो बीरे दुआरे कोई जाचक गयो परो तो हाथों उतर दे, मुंडों उतर कदेई नी देवे, मुख नी फेरे। चंचल नारी का नैण छिपे नी, प्रीत छिपे नी, पूठ बताया। इंद्र की गोर में मोर छिपे नी, इंद्राजा कितो ही बरे मोर नी छिपे। बिना मी छांट आई जणने मुंडो कर पंख फैला नृत्य करी। हस्ती छिपे नी, छप्पर छाया, छपरा रे माई हाथी ने राखे तो कड़नू ही ठूंड काट दे, बिखेर दे छपरा ने। जोगी का भेख अनेक करो, कर्म छिपे नी, भभूत लगाया। आदमी रा कर्म नी छिपे, कर्म री पहचान हो जावे। भगवान वरदान दे दियो बबरीक ने। महाभारत रो युद्ध हुयो, 18 दिन तक युद्ध चालियो। 18 दिन बाद में युद्ध रो परिणाम हुयो और पांडव पक्ष युद्ध जीत गया। तो एकांत रे मांयने बैठा बैठा आपस रे मांय मजाक मस्करी रे मांय मकोल रे मांय पांडवां रे मांयने महारथियां रे मांय वाद विवाद हुगो। वाद विवाद हुयो जणा युधिष्ठिर केवे, मैं मारे भाला हूँ भला आदमी युद्ध भूमि में खत्म करिया। भीम केवे, मैं आरे गोटा हूँ खत्म करिया। अर्जुन केवे, मैं मारे धनुष हूँ खत्म करिया। नकुल सहदेव के, मैं मारे तलवार हूँ खत्म करिया। अब वाद विवाद हुयो, कृष्ण भगवान बैठा बैठा देखे, कियो भाई देखो, यूं तो हमें वाद विवाद रो कांई हुवे, अगर आपाणे फैसलो करणो हुवे वाद विवाद रो और निकास काढ़णो हुवे के भाई कांई बात है और कुण योद्धो महारथी वीर किता सूरवीरां ने रणभूमि रे मांय वीर गति प्राप्त कराई, तो शिला रे ऊपर पहाड़ी माथे भीम पौत्र बाबरीक रो शीश है, बिने कने जावां और बूझां। भगवान कृष्ण प्रेरणा दी, पांडव पक्ष आगला ही गया, बाबरीक ने जान बूझियो, बाबरीक रो शीश पड़ियो पहाड़ी माथे शिला माथे। कियो बाबरीक, बोलो, सबऊं ज्यादा रणभूमि में कुण खत्म करियो? बाबरीक देखन कियो, बाबूजी, थाणा एक कोई खत्म नी हुयो। आ तो माया भगवान कृष्ण केशव री ही, सुदर्शन चक्र चालत। हनुमान जी महाराज आपरी ध्वजा रे माथे रूप रे मांय प्रकट हुयोड़ा बैठा रथ रे ऊपर। एन केशव रथ हाकता, महारथियां रा बाण ने रोकता, जणा ओ युद्ध जीतियो। और थाने पांचों हूँ कोई नी मरियो, सबां ने मारण आळा, रोकण आळा, आपने युद्ध जितावण आळा कृष्ण है। इतो कियो, दूजा ने रीस नी आई, भीम ने रीस आयगी। ले क्रोध हूँ बैठा है, लात हूँ ठोकर ठोकण लागा। कृष्ण भगवान कियो, रुको बड़ा भैया, मंझले भैया। ओ शीश ठोकरां में ठोके जेड़ो नहीं है। ई शीश री तो कलयुग में आवण आळी समय में बहुत भारी पूजा है। और ई शीश रो नाम है ही, ओ शीश ठोकरां में ठोकरां में ठोके जेड़ो नहीं है। ई शीश री तो नाम है ही, पूजा है ही। ओ शीश रो दानी है जिको आपरो संसार में अमर नाम कर। भगवान कियो, बबरीक, मैं आपने वरदान देऊं, म्हारे नाम, खाटू श्याम जी रे नाम आपरी कलयुग रे महीने पूजा है। और लाखों करोड़ों भगत भाव सने प्रेम हूँ आपरे द्वारे आई, वांणी मनोकामना पूर्ण है और म्हारे नाम हूँ आपरी संसार पूजा करी। जय बोलिए खाटू श्याम जी महाराज की जय हो।